नामचारी पवनचारी पुरिया। वजनी का त्यागराना नाम जारी पवनचारी मिराज ज्योती तुझ्या। जाई जाग मन याजे बाल बाल बर माडिले चाली रोया बाई लोंगंडे राजू। का त्यागरा नाम जारे यवती फुडिया रे मावली नाजराडा नाम जारे देवे। हिजिना धेलेल्या फुडिया रे सोयता छडीने नायके बजाये नीचना देवे। वाचने धेले मांड दरबार नाम जारे मापड नादाना नाम जारे जानू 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 रे योगी फुडिया रे बाल बाल बर मारी बिचाली रोना भाई। मात यपकृती मिराज जातिरी पण बर नौकनाती मना वैरी बनी जाता झाल्या। मरियाजे नौकनाती याजे मन याजे बनासती भाई। मयोती प्रिया बाल बाल मरमा। वचन चांदन हिला दाना नाम जारल्या पवनचारी मिराजेली छे। हिमरी मेरडी नया जे जिनी दले याजे चंद चांदनी नाम जार। मन नो नान लागती नाही रे छत्तीसे डुबले लागती नाही ना भाये। नन मन सुतार नावाज लागतानी वापरी भिंगरिया नावाज लागता नाही ना भाये। हिमरजे क्या कराना नाराजना मजा रे। भीमरे धंधन कार्य निराकार निधी न राजे जनावो देवी राजे तोड बांधणी मेरे। वकील कोट ढेराली गगदळी न राजे जनाव देवे। भीमर से जनाग नाम भाजलो जनारे भाये। जानू जानू गे चल चादली लदा नागम जादू लवाना चाली याजे दूध जाऊ जाऊ रे पाव पलगली कबर करीले जाती रोल्या चल चादली नादा नाम जारे। भीमर चल चांदनी ना दांडा म कमजा म ले जाती रोदर मन राजा जुनी आणि मेरे रे कजो। देख जोरे भाई मारा या नाव दादी कोणी चालती नाही रे। विमानव कोट नारायण दैवतने तर तर कापा लगा गेले येवती मेरडी नो दराड या चोने या मरजे नाम जा। मनिवजे ते बारा गाडा निभाईले जाते रोले कान मीटर पाणी वात सिंकरती नैया। वो चल चांदनी न दांडा वो कब्जा में ले जाती रोले। वो तरमन यवती मेरडी अगुल्य मंत्र वो सिंद्रिया मंत्र जपन करीलो। गवाला गराला नाराजना मजाजे। हिजिना गेले वो मागरनी गैना राजला येवती बाजर गैन जोग जोगा राजे। हिजिना गेलेल्या याज चौऱ्या गडवाले शिकोतर नायक राजे दोड बांधाली मेरे। जान जान वो देवे याजे हरिया नारन रलिया नाचा चर फलिया योगी चोकटीला। कटी चौऱ्या घडवाने याजे मावर गडणी मारे नुगा नाम पाजले गुराच्या नावर बगल मारियली चल्या याजे योती चौकटी न राजे जना भाई वशे पनेवर्या वाज फेरी खुली ना झंझनावर ताबा मेलणारी होती जोगगे भीम कोल्ली सजवंती करेल योती चौकटी आज निघले याद ताबा या घराना नाम द्या. मत याज मशान जाई या येली छे बराबर जा रहा हो. व बुदबुतावली गुजरी भराडेली छना भाई हिजना दिलेल्या मारी या गाडी बनेली जे जाजे म 84 लगाडणारी व जंगच्या गली दाना नामजार व झाड झाड पाड पाड दीपक लगाडी लजो या जंदार्या वळवी जिनतली. वचने धरलेल्या याज चौकटी वन्या यरदी रात या गाड बनी सोमाजी हो गना भमले या न ललकार बुडी जाता जायो की मेरडी ना दरबार में. वचने यरदी रात या गाड बनू अर्धी रात बाजाड बने जाती रोना भाई भेटाया जे मरी एक्कल खुल्यानी ना एकी बजाडी जाती रोना गेली. व महापदांनी कामगिरी मल चौकटी न श्वासन मंडक मगई वजनी तहलया या जता वाड्या घराण्या मग व निशाननी चौकटी घिया मल उठाया घराणानी चौकटी वजनी तहलया ती पाणीराज नाम जार. छोड़ जाओ, छोड़ जाना, चम्बर छोड़ जाना हो. मला भाल्याना कवा मल्याना राजना. मोती जोय नाव दावना करजो नाव देवी. मर ज्ञानच्या दलीना दाना नाम जार जाज मदरगिरी जाने. केली मदनगिरी नया यली जनाव देवी राज दांडा मजारे हरे मरी देवी देवी वो करा मोती नाव दाव नागरान चाली लौलत देवी चांदनी नाम जार. पावागडे केवढं दुरछे केवढा दरकत नावान तालीम लागे भाई आव्हान तालीम लागे. वजन दळलेल्या किल्ला गोट्या ढेराने दिना राजे जनावती राजे भगवाने जन्म तुझे नाम पाजले जनाव बोले मला दव्या परपद पर ध्याने दान जाने नाव बोले जागे तेरे चांदनी नाम चल चांदनी ना दाना नाम बजार बजारी नाम मोर बना. अरे राहू दे ना ते. बोलू मग ते सर काय ना हो दादा. वो किना नाम नागर जना गाडी किना नाम ना जुंगन गिरे नाव बरी देवी ब्रह्मांडोदर बारी वेगिना नाम नागर जना लगाडी ना देवी बाजना मांडोदर बार नाम जारे लोलज जन चांदनी ना दांडा नाम जाये किना नामेली हो चिंता फान राजल्या उकाया गराना नाराज नाम जारी व तिंदा पान राजल्या तुंदन कार्य निराकार यदि माया जगती नाम बाजली जनाव बोली इमरे हबगळ बाबो घळणे मे हादरी राजे व चौऱ्या गडवाली चौकटी न राजल्या या देऊ काया गराना नाराजनी मन जानू जानूल्या गुरुदातानी दिला दिला. व गुरुदातानी तीन दरबार नामजार हरगिरी दिलेल्या या मांडो दरबार नामजार या नाही नाही. भाजीला दिलेल्या याज मांडो दरबार नाम जार लवल गजल चादरीला दांडा नाम जार देख जोरनियाला चाचरे बोरिया रंगन रमान याजल्या भीमरे येवती खैन मदत गिरेला याज कोण जासे जिने केलेल्या यादी येवती खैन याजे कोण मशान नाम जार व मशान जगाडा येवती याजमा करणी खुडी यार उभी बनी व कोणतं कोणतं दैवत मसन काही जगाडा जासे व बसान काही नाम जार येवता कच्चा यंबल नाम जार हिमर बुधबुता वल्ली गुजरी याजे कोण बरावी व चौथा दैवत मे जामरती वसे व चौथा बुधबुतावली गुजरी बनाड सेला व कच्चा भंडाऱ्या खप्पर पर बेटा याजे बुधबुतावली गुजरी बनाडी लई जाऊ 30 कोट दैवत ना याजे यमंत्र शिकारी लो व 30 कोट दैवत यावथे यती खै परपंथे यती खै 33 कोट दैवत न यमंत्र लई जाईले व 33 कोट न लई जानू म्हणे व बसन खाई में लई जानू व सामरता में लई जानू छे व यती खै व यती चौकटी न लई जानू की जय. व यती चौकटी 84 लगाड छे व कच्चा भंडाऱ्या खप्पर पर व ये खाली जाई न फायदोणी व बराबरे जामरती बंधे मला 33 कोट दैवतनी सैबंस तम बंगाल खेटान जाऊ येत बंगाल मो जाणारी नी व बंगाल खेटान जाणारी नी व येवती व चौकटी 84 लगाडली जाते बेटा येरती राते बजाडी लऊ मला यक्कले खुजानी ते बजाडी लऊ एक रात नामाय व मुसलमानी जाती रोयो देवता दंगल कालन कालो रंगड़िया मत यटकी जातो रो देवता टाइम पर योगी खै सादर बनी। वय खैवन सादरबनी वय तालुकानी नवनान वय इटले नवनान बनी पडते बावन बाळ विद्या बन पडी जाते वय पर पिंजाऱ्या घराणा निकालंका वय पावन कया दिये के बांधलो वय पावन का करण बांधिलो पावन कये के बांधिलो वय कल्ली सगी छगनवंती वय बेटा पावन का करणी उड़ाई नहीं जाऊं मरे नवनान छत्ती से वय डुबली बन पड़से वय देवता दन बावन का विद्या बन पड़ी जाते वय वय जो खारणी वाकम वय यवती वाकम का राजना मझार वय देवता गणपती जो खारणी तिके वय पणपडी राजे देवता जन बंगाल मुजार अरे बेटा शिंगळा पर जो कार्य करील जाती धर्मा शिंगळा पर जो कार्य करील जावो बेटा या जे तुला कोणती वातनी बना नारीनी वे बेटा या जे शूतांडा पर वे नागा शिलाय बड़ी वक्तंग नाय दया पर वे कळाय करणार योगी वा समझल्या वे देती सपोट ठेवत म्हणे योता माव्या घराना मजारे लाखोला तेज भागेला या येला जला गेले व शेर शेर ना गज भांदिया येली छे व सत्य मदतगिरी नया येली येवती खई व येवती माव्या घराना ना मजार सत्य बार जिंदले यमंत्र शिकारी नोसे व सत्य कधी तुम्हाला या मंत्र कधी फोडलेलू होते अरे मन चालले चांदलेला दांडा ना मजार बेटा पाव पलकनी खबर करी लई जाती रोल्या बेटा बंगालनी सरोटी योगी ही पल्ल पार लई जाती रोल्या बंगाल नाम धर अरे बघत बंद व रंगिया रते व खुलो पडात नारिणी व शेर शेर ना याजे तेज बागिना यायेला रमा व्याघराना नाम जारे याजे योगी दीना दरबार नाम जा हाजी घराना योगी मागरने गिरी जोगगी अरे जिनी धैर्य याजी जेवता कच्च्या भंडाऱ्या कप्पे प्रिये ते कधी तुन मसन काय ज्या गुरु ते बनाडा वो मसन काय जागृत करी लावू बेटा बरोबर पकडा तर म्हण योगी मागरणी हे चौगडी गजोला व तुन याजी योगी चौकटी नयो व जिने धरलेल्या याज शिवसांदा निनायकी बजाडे नारी मृत्यू चौकटी चौकटी रे नामनी माया जे जिने देले शिवसांदा निनायकी व बर महापडणू यक्कल गुरु व मन डोळ्यानं दिटू लैला याजे शिवबागणी पडणी वक्ती खेळाल बनिला योगी खैले मदत किन करू व परी खै परे बन जाती थे व बेटा देवता जणू व योगी खै पर बनथे व तेती सपोट दैवत ना हाको मारजो व मन हाजीर बन जाता रे ना भाई व बंगाल मकदी आज येऊ तुका ते आज शिवसाना शिवसाना प्रजात याज तेतीच कोट दैवत ना हाको मारजो लोकोट नारायण ना दैवते यावसे व पावन करणी उळावथे व याज देखू देखू दै तळाणलं व कितला कच्चा भंडाऱ्या खप्पर नाम जान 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 वो देवी सत्य पायरी माते घाबरान झाले. ए बेटा या जनव कोट नारळ ते बाबा माझे काका आहे आपल्यापासून पूर्व. देवी हो देवी ज्योतिषे कोट दैवत याई घ्या योती मेरडी लक्ष्मण देवी कोट नारायण वो चाल जो सबके पायरी परम अजिना दिलेल्या मालपुऱ्या घराना नाराज राम राजे वो मालपुऱ्या घराना मजार मालपुऱ्या घराना नाराज नाम जार हिमरी मागरणी गई नाराज वो मजो बिजावो मनी देवी बहिजना दिलेल्या राजा जुनिया राण्या रवाडीने मेरडी नाराज वो चुन्नाय गण फुडिया नाराज नाम जार बाजना दिलेल्या राजा जुनिया चालो रे बाप जादानी दीन बाल बाल मेरा माडान भाई डुंगर जमना यातनी तंगडी कुरबाने दये करा मोती नाव दावना करान चालू वचन दये करा मोती नाव दावना करील दानाव देवे भीमरा राजा घेऊन या जे मरी मेरडीन बाल बाल मे रमाडी लई चालू वाजले दळलेल्या हर मर महापटन दांडो गडे लोचना भाई लेजिनी धरलेल्या होती ती नया ग खेल कान चालता निराई रे भीम याद होती मरी मशाननी मेरडी राजा जोनी आणि देणाराजी बेटा कोई वाचनी फिकर कर जो नको मत येऊ शिवसांना पर कपर लई जाती रोना भाई एकच केवळा मन मात बाई या किनारू बनी जाऊ वैन धरणी ना घायले करू तर मन राजा जोनी आणि मेरडी वैज गुर्या मंत्र संगिरी या मंत्र जपन करी लई जाती डोळ्या मन याजे राजा जोनी आणि मेरडी भाई अरे मरे मेरडी नल्या भाई अरे मर चल चांदणी ना दांडा ना मजार अरे मर निर्वाण वागिली चालू हव माडी मर शब्द न बोल कर जेव्हा देवे राज मांडो दरबारनी मंत्र ना मना यादी येड वाकरू व शब्द ना वाचन करीले चाली रेव ना देवे निमर शब्द ना बोल कर जो ना वो मेरे बाप ज्यादा मी नाराज में जो दादन मन हाक मारता व मै मेरडी सादर भंडारी नाही ना बाई देव दादन जग मारे ना फाय दोन्ही ना बाई यागे मेरडी तर योजी मेरडी वल्लो 33 कोट दैवतने व पोराम पाणी पाजेली छे व चौकोट नारायण दैवतनी चाला दयेली व थरथर काप लगावेली छे व देखू देखू केवढो सामरता पावर छे भाई यज्ञ रडी वन। वते 30 कोट दैवतने आटाडीने उठाडी तदू करियवती मेरडी. वचनी दिलेल्या आजनी दिलेल्या माल बुऱ्या गड्या नाम जागे आजला दिलेल्या वो देवी देवी आजेच तेने पायरे प्रभु रवाना जानू ना देवी महिमा निर्वाण भक्तीन चाल नाम देवी जन जागने ना दादा नाम जागे. वचनी दिलेल्या जल चांदनी न दांडा नाम जार वैखो बदराडा नि भक्ती चल्या बेटा येवती मेरडी नो दराडो अच्छो नैया येवती मेरडी वन 33 कोट दैवत नये आटाडी लये लिखे येवती मेरडी आजे लक्ष्मी जना भाई येवती मेरडी नया जय मंत्र देऊ नका. 33 कोट बोला लागी गयो येवती मेरडी अच्छी नहीं. वजनी येवती मेरडी यचले ना भाई माझी ती डाकण्याचे येवती मेरडी ना य मंदिर शिकार जो नको ना भाई. देखू देखू रे 33 कोट दैवत केवढो चोखो जे रे तुला देखील ना भाई. व खान येवती मेरडी वकील धेलेल्या चल चांदनी ना दांडा ना मजार मर माल पुर्या गरा नाम जनकारणी देवे चाल जो चामड्या गरा नानी नाराजे धेलेल्या याज जन चांदनी ना दांडा नाम जाजू भीमर खरा मोतीना वजावना कर ज्वना देवी देवी देवी. सब बोलतीले उमरे माई जल जानवी ना दादा नाम जान भीमर खेल गाना मांड जो नको ना भागी जागे जतावनी युवती मेरडीनी अजनो काल भारी पडलेल्या बाई निवजत भारा गाडा वाडीले जाऊ लईत मरे मेरडी नो दराणो या चोने नाले बाई दिले. अरे मरे घुरिया कोयला वलचकाली दीन राज नाम जार मर दया पर बद पर जाने बुरा वाल चाली मर दहियो दाबड्यो यंग परेल ये वेचो ना टोंगल करायच घरे ना भुजगे नाम पायले देवी व समरी आणि भक्ती मांडुली न नान टिपरी ना जन कार्य उटाडतील चालणारी देवी.